ओ लग्गी जोहार, होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन ओन्टे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता ओन्टे कत्थडंडी मेन्तोन हाँ, जेका विशेष रूप नू टूड़ना बचना गही नलख नू क्लास 11th ता सिलेबस नू सज्जका रई कत्थडंडी खंधा नू हाँ। तो दिरी मल ननोत नाम और आ कत्थडंडीन मेन्ना गही चिहुट ननोत हाँ। तो नीम कत्थडंडीन दव लेकन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके हाँ। और एरा ई कत्थडंडी हिके मेझेरना पूँप और ई कत्थडंडीन पाड़ुस तलदस फगुआ उराँव हाँ। तो एरा कत्थडंडी गही लय अरा भाव ई लेखा रई हाँ। एरा, ओरे नू निमन ई डंडीन एन पाड़र की तेंगोन कत्थडंडीन अदी ख़ोख़ा इदी गही भावन हूँ तेंगोन का इया पाड़ुस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजकर रअदस हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। मेझेरना पूँप। चाड़ ईद मला का उजते रओत नाम, चाड़ ईद मला का उजते रओत नाम, चाड़ ईद बिई का खेओत तले हूँ उजते रओत नाम। खुरजी जिया जिनगी अरा एड़पा रई लेखा उल्ला, मानिम धरम इजकी अरा थीर रई बेलखा उल्ला। एका अन्ने ननोय नीन, ख़क्खोय नीन अन्नेम, एरा घोखआ एकअम नना, मलता कालोय नीन अन्नेम। केरखा खुरजी उचका जोंख़स, रूसी मुक्का बरओ घड़ी घड़ी, ख़ेख़ेल नू मीद ख़क्खरओ ओन्द मंडी मला घड़ी घड़ी। एका अन्ने नीन पस्तारदय केरका बेड़ा गे, अन्नेम नीन सपड़ारआ बरना बेड़ा गे। हूँ बेड़ा सुखे गे नलख नंजका रआ नीन मुन्धवारे, कपड़े गही असरा अम्बा मलता दुखे बरओ औरे। दंद अम्बा नना आ बेड़न, घोखआ अम्बा हूँ बेड़न। तौ घड़ी अख़आ नीन बेड़न, नना नलख कोहाँ रओ चहे सन्नी। लकड़ा लेखा नना अम्बा नना तनी तनी। मानिम ती ख़ेख़ेल बिई, मानिम ती बीड़ी बिई, मानिम ती ताका बिई, मानिम ती सौंसे आलू बिई। उम्हे सारनर बम्हनर उन्ना मोख़ना ती, निम्हा आलर नन्नर गही सुखे ती। चुब्बा बदाली मुरना ती अरा दखअर नन्नर गही दुखे ती। नीख़य गुसन ख़ूजका खुरजी, नन्नर आलर आरिनुम अरजी। मल्ला आरिन नेहू मल मेन्नर, बग्गे रई आरिनुम नन्नर। नी कैरारनर इधरारनर नन्नर गही मंडी नू, भइयोरिन ख़ाड़नर आरिम कानर चिचकुंडी नू। तो बीड़ी गही, सॉरी, पिच्चा उल्ला बारी मल ईरी, तो बीड़ी गही एन्दरा दोख रई। मनो निंगा गे आदिम एकदा मुन्धवारे ती कपड़े नू लीहिरका रई हाँ। एरा एन घोखदन का नीम डंडीन, कत्थडंडीन दव लेकन मेंजकर हन, अक्कु नाम अख़ओत ई कत्थडंडी गही माने, इदी गही भाव, का इदिन पाड़ुस, ई कत्थडंडी नू पाड़ुस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस हाँ। इसन मेझेरना पूँप, अगर नाम इदिन सामान्य अर्थ नू बुझुरओत होले मेझेरना पूँप गही माने हिके का ओन्टे कुकोय जब एकसानुम बेंजा काजी चाहे परब तिहार नू काली होले जे एकअम पूँपन आ दव ले एरर की तंग्है जे चुट्टी मनी, खोपा जे मनी अइय्या आद अदिन खुसरई तो अदिन बअनर मेझेरना पूँप। मुदा ई कत्थडंडी गही भाव ती नाम अख़ोत होले मेझेरना पूँप गही माने हिके का एकअम आलस चाहे एकअम आली तंग्है जिया नू, तंग्है कया नू एन्ने स्वभावन आद धारन नना बिद्दी, अदिन का एकदन आलर एरर की दव बओर का दव बुझुरओर हाँ। एकन्ने ओन्टे कुकोय जब तंग्है खोपा नू ओन्टे सुभना पूँपन खुसरी होले अदी गही शोभा जे मनी, सुंदरता जे मनी आद और हूँ बढ़रई काली। अन्नेम अगर एकअम कुक्कोस चाहे एकअम कुकोय चाहे एकअम आलस चाहे एकअम आली नू अगर दव स्वभाव रई, बढ़िया स्वभाव रई होले आलर आसिन एकासे दव शोभना ती एरनर, एकन्ने अदिन दव शोभना ती एरनर अदिनुम बाचका रई मेझरना पूँप, यानी कि नीन दव लूर बुद्धिन तंगआ जिया अरा कया नू उइयोय होले निंग्है शोभा जे रई, निंग्है सुंदरता जे रई, आद और बढ़रओ कालो बअना गही मतलब। तो अदिनुम इसन पाड़ुस बअना गही चिहुट नंजका रअदस का चाड़ ईद मला का उजते रओत नाम, चाड़ ईद मला का खेओत तले हूँ उजते रओत। बअना गही मतलब का चाड़ ईद मला का नाम सौंसे उल्ला उज्जनुम रओत, चाड़ ईद रई का नाम खेओत तसे हूँ उज्जते रओत। उदाहरण गे नाम जतरा टाना भक्तस, बीर बुधु भक्तस, चाहे बिरसा मुंडस गही पत्त नू बअदत का आस ख़ेख़ेल राजिन आर अम्बर की चेल केरर, मुदा अन्नु हूँ आर गही नामे जे रई इन्ना कोड़हा मझी नू उज्जनुम रई, आ कत्था नू इसन बाचका रई, हाँ। खुरजी जिया जिनगी अरा एड़पा रई लेखा उल्ला। बअना गही मतलब खुरजी यानी धन, जिया जिनगी अरा एड़पा रई लेखा उल्ला, यानी कि धर्मेस गुसन नम्है एड़पा रई। नाम एन्देर हूँ नलख धतम नन्दत, चाहे आ दौ हिके चाहे मलदौ, अदिन लेखा उस नम्है धर्मेस रअदस, आस मेरखा उल्ते नम्है, जब नाम खेओत कालोत तो धर्मेस गुसन कालोत तो आ बारी आस नम्है नंजका नलख ती एन्देर लेखा होओस, हाँ। अदिनुम इसन बाचका रई। मानिम धरम इजकी रई अरा थीर रई बेलखा उल्ला। नीन एकासे नीन नलख नना लगदय, निंग्है एन्देर धरम रई, निंग्है एन्देर करम रई, आद हुरमी एन्देर रई, ख़ेख़ेल राजी नुम रई और मेरखा राजी नुम रई, धर्मेस गुसन नुम रई और लेखा होओस हूँ धर्मेस दिम रअदस, हाँ। एका अन्ने ननोय नीन, ख़क्खोय नीन अन्नेम, एरा घोखआ एकअम नना मलता कालोय नीन अन्नेम। एरा, एका अन्ने नीन ख़क्खोय, एका अन्ने नीन ननोय नलख, अन्नेम निंगा गे एन्देर ख़ंजपन हूँ नीन ख़क्खोय, एरा घोखआ एकअम नना मलता कालोय नीन अन्नेम, यानी कि दौ नलख ननोय तो निंग्है जिनगी दौ ले बितओ, धर्मेस हूँ निंगन दौ बओस अरा नीन मलदौ नलख ननोय निंग्है जिनगी नू अन्नेम दुखे बरओ और निंगन धर्मेस अन्ने लेखम लेखा हूँ होओस, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। केरका खुरजी उचका जोखस रूसी मुक्का बरओ घड़ी घड़ी, यानी कि इबड़ा जे आल आलो रई, जे खुरजी निंग्है गुसन इन्ना रई आद नेला चेल कालो मुन्दा आद हूँ किर्रर की बरओ। एका जोखस ती का एका पेल्लो ती नीन उचका रअदय आद हूँ निंग्है दौ लूरन निंग्है धन खुरजिन एरर की पुना आद किर्रर की बरओ चाहे किर्रर की बरओस। और रूसी मुक्का हूँ रूसुर की रई तो आद इवंदा उल्ला रूसरो आद हूँ किर्रर की बरओ। आद मतलब इबड़ा आल आलो जे रई आद हुरमी किर्रा किर्रर की बरओ मुन्दा बेड़ा एका बारी किर्रो का मा किर्रो अदिन नाम पोलदत बआ और आद मानी मल बरओ, हाँ। ख़ेख़ेल नू मीद ख़क्खरओ ओन्द मंडी मला घड़ी घड़ी। यानी कि नीन ख़ेख़ेल नू कइनो धवा जनम करम होओय मुन्दा एका सिचुएशन ती नीन जनम करम होओय, एकअम गरीबी ती का, अमीरी ती का, पगला भूत, एन्ने लेखा नीन कुन्दरा ओंगदय मुन्दा निंगा गे दौ आल दौ एड़पा नू कुन्दरओय होले निंगा गे ओना मोख़ा गे ख़क्खरओ मुन्दा मंडी निंगा गे ख़क्खरओ का मा ख़क्खरओ अदिनुम इसन बाचका रई, हाँ। एका अन्ने नीन पस्तारदय केरका बेड़ा गे अन्नेम नीन सपड़ारआ बरना बेड़ा गे, यानी कि नीन एकअम मलदौ निंग्है जिनगी नू मनी काली होले नीन पस्तारदर, नीम पस्तारदर तो अन्नेम नीम सपड़ारआ बरना बेड़ा गे का ओंघोन गलती मंजा केरा दुबारा एंग्है ती आ गलती मल अम्बन मनन का एन्ने लेखा, हाँ। हूँ बेड़ा सुखे गे नलख नंजका रआ नीन मुधवारे, कपड़े गही असरा अम्बा मलता दुखे बरओ औरे, यानी कि हूँ बेड़ा गे, यानी कि नीन नलखन ननर की सपड़ारआ रआ और नीन मुधवारे कालर की आ डहरे गही पाब एरा, कपड़े गही असरा अम्बा नना, यानी कि नीन इन्द्रिइम नलख नना लगदय तो अदी गही नीन पाब अम्बा एरा, एन्देर ना का मलता दुखे निंगा गे औरे बरओ, यानी कि एन टूड़ा बचआ लगदन, टूड़ा बचआ लगदन का उन्दुल एन कोहा आल बनओन, एन्ने बअर की अम्बा पढ़ा मुन्दा ई लेखा बनआ का नीन टूड़र बचअर की ओन्टे दौ आल बनओन, एन्ने घोखअर की नीन टूड़ा बचआ, एन्देर ना का अगर नाम बग्गे घोखओत तो आद दुखे जे रई आद नमन उला उला घून लेखा मोख़ते कालो आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। दंद अम्बा नना बेड़न घोखआ अम्बा हूँ बेड़न। तौ घड़ी अख़आ नीन ई बेड़न, यानी कि दंद सोचआ अम्बा आ बेड़न का आ बेड़ा बरओ निंगा गे और एन आ बेड़ा नू कालर की आ नलखन ननोन। तौ घड़ी अख़आ नीन बेड़न, यानी कि समय मा बरचकी रई, बेड़ा मा बरचकी रई, अन्नु हूँ नीन आ नलखन नना गे सपड़ारका रआ, हाँ। नना नलख कोहाँ रओ चाहे सन्नी, लकड़ा लेखा नना अम्बा नना तनी तनी, यानी कि नीन इन्द्रिइम नलखन नीन नना लगदय। आद चाहे सन्नी रई चाहे कोहा, अदिन नीन नना, हाँ, अम्बा एरा का ई नलख निंगा गे सन्नी रई का कोहा रई। लकड़ा लेखा नना अम्बा नना तनी तनी, लकड़ा लेखा कोहा कोहा नलखन नीन नन्ना गही झूठ नना, सन्नी सन्नीन अम्बा एरा। हाँ, मानिम ती ख़ेख़ेल बिई, मानिम ती बीड़ी बिई, मानिम ती ताका बिई, मानिम ती सौंसे आलो बिई। यानी कि सच्चाई ती किम हुरमी आल आलो चलुरनुम रई आ कत्थन इसन बाचका रई। हाँ, अदिनुम इसन बाचका रई का सच्चाई तिम ख़ेख़ेल बिई, यानी कि मानिम ती ख़ेख़ेल बिई, मानिम ती बीड़ी बिई, मानिम ती ताका बिई, मानिम ती सौंसे आलो बिई, अदिन इसन बाचका रई। हाँ, ओम्हे सारनर बम्हनर ओन्ना मोख़ना ती निम्हा आलर नन्नर गही सुखे ती, यानी कि बम्हनर जे रअनर आर एन्देर, उम्हे सारनर बम्हनर ओन्ना मोख़ना ती, यानी कि आर एन्देर बओय उम्हे आर गही उज्जना उकना नन्नर गही नलख धतम ती मनी और निम्हा आलर नन्तअनर आर ती, यानी कि इसन बाचका रई। चुब्बा बदाली मुरुना ती अरा दखर नन्नर गही दुखे ती। चुब्बा बदाली, यानी कि जब बदाली छाई होले चुब्बा जे मनी आद तंग्है जे सुंदरता मनी, अदी गही डेना जे मनी, अदी ती आद एन्देर, बदाली मुर्री होले आद तंग्है डेनन जे आद रई आद पसरी चिई, अन्नेम दखर नन्नर गही दुखे ती। अगर निंग्हैन जिनगी नू दुखे रई तो आलर जे रअनर नन्नरिन और दुखे चिअना गही चिहुट नन्नर। मुन्दा अदिन नमन बुझुरना रई का नमन एकासे तंगआ दुखेन ताड़अर की सुखे नू तंग्है जिनगिन ओन्दरना रई। हाँ, निंग्है गुसन रई खुर्जी नन्नर आलर आरिनुम अर्जी। निंग्है गुसन धन दौलत रई आरिनुम नन्ना आलर हूँ दौ बअनर। निंग्है गुसन धन खुर्जी मल रई, ओन्ना मोख़ा गे मल रई, आरिन नेहू मल मेन्नर ना नेख़य गुसन धन खुर्जी मल्ला, आरिन हूँ आलर मल पुछनर। नेख़य गुसन धन दौलत रई आरिनुम आलर मेन्नर। हाँ, मल्ला आरिन नेहू मल मेन्नर, बग्गे रई आरिनुम बग्गे नन्नर। यानी कि मल्ला आरिन नेहू मल पुछनर, बग्गे रई आरिनुम बग्गे महबा हूँ पाड़नर। हाँ, ने कैरारनर इधरारनर नन्नर गही मंडी नू, भइयोरिन खाड़नर आरिम कानर चिचकुंडी नू। ने कैरारनर इरधारनर नन्नर गही मंडी नू। नेख़य जिनगी दौ रई आरिन आलर ईरका कुदनर, आर गही उज्जना उकनन सिर्फ एरनर और सीबा खारनर, आर गही, मतलब आरिम एन्देर भइयोरिन खाड़नर आरिम कानर चिचकुंडी नू। अगर नाम खोड़हा नू एरदत का भई भई नू एन्देर का फलना कोहा भइयोस दौले उज्जा बिज्जा लगदस, चाहे छोटे भइयोस दौले उज्जा बिज्जा, तो कोहा भइयोर जे रअनर आर हिसगा पोटगा मन्नर। और तो एन्ने लेखा भाई जे फूट नन्तअनर आरिन एन्देर कानर चिचकुंडी नू, यानी कि नरग राजी नू कानर, एन्ने लेखा पाड़ुस बआ लगदस। हाँ। पेच्चा उल्ला बारी मल ईरी तो बीड़ी गही एन्दरा धोख रई, यानी कि पेच्चा, यानी कि उल्लू उल्ला बारी मल ईरी तो बीड़ी गही एन्देर घोख रई। अदिन गा बीड़ी मल बाचकी रई का एन उरखा लगेन होले निंग्है ख़न्न मल एरो। इदिन धर्मेस नीम निंगन एन्ने लेखा कमचका रअदस, अदिन इसन बाचका रई। हाँ, मनो निंगा गे आदिम एका मुन्दभारे ती नीन कपड़े ती लीखिरका रई। निंग्है जिनगी नू नीन एन्देर नलख नन्ना रई, अदिन नीन नन्नुम कला। निंग्है जिनगी नू आदिम मनो जे धर्मेस निंगा गे लीखिरका रअदस, लिखचका रअदस, निंगा गे कमचका रअदस, आंगे ना नीन नलखन नना, नी बेगर खंजपा गही पाब एरम। धर्मेस निंगा गे आ खंजपन कमअर की उइका रअदस, आ खंजपा निंगा गे मानिम ख़क्खरो कालो, अदिन नमन तंगआ ती घोखना गही फिकिर मल नन्ना चाही समय ती पहले, अदिन इसन बाचका रई। हाँ, तो एन घोखदन का इन्दा दौले पाड़ुस गही पाड़का मेझेरना पूँप कत्थडंडी फगुआ उराँवस गही निमा गे दौ लग्गिया हन। और वीडियो निमा गे दौ लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। और एन बआ बेद्दोन का नीम एकअम टीपन चाहे एकअम कत्थन नीम एंग्है ती अख़ना गही चिहुट नन्दर, अख़आ बेद्दर तो एंगन कमेंट जरूर ननके। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे।